एगो नवा पाठ कर रहल है अपना के कहां कहां खुखड़ी में खोखड़ी गांव के नाम है का नवा ई इनकर मलकिनी इनकर एगो साली इनकर एगो सार हां चारों जना पाठ सुने लो हां पुण्यवती के दिन हम गनी तो हम 2 घंटा सुननी अच्छा बाबा के विदाई के बेरा आइली चुटकुला ना हो सत्य कथा हो हां कहले कि अभियंता जी का दिया बाबा कंपनी 10,000 रुपया आ धोती दे दो धोती पर धक 10,000 रुपया जाए गोल लगता बाबा गोल लगी ले जय हो अरे जिया जजमान बड़ चबहल हनु चीना चाउर के भात खीर पूरी अच्छा ही बताओ इतना खर्चा कोइले बड़ा लाखों रुपया हमारा पाठ पहला से तराई में से शिक्षा का मिलल हो सुख सागर पढ़नी हम भागवत पढ़नी हम तो एक तरह के रवा ना कहमी कि कौन सा अपना बाबूजी के जेल में डाल के अपने राजा बन गई हमरा उहे निमन लागल कहले कि छी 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 इहे अपना जीवन में उतारे चाहता रह तू तले इनकर मलकिनी आवतारी कैसे कैसे 500 रुपया साड़ी ले धके गोला तारी पांव लगी ले पंडित जय हो जय हो जय हो जय हो जय हो तारा का शिक्षा मिलल बा तई कर मेहरारू कहतर सुदर्शन भाई बो का रवा ना कहमी हाय कि द्रौपदी के 5 गो भातार रहेलु हाय हाय हमरा उहे निमन लागल बा एगो ई बाड़े 4 गो औरी खोजत तारी बहन हम जा छी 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 राम राम बसवा देलस अच्छा नेताजी के नाम पर फिर पुरस्कार हार्दिक प्रणाम बा 5 गो हां उहे हमरा निमन लागल बा शास्त्र के बात हो बोले कि बोर की याद कइले बड़ो तलई कर साली आवती हां बोल के सिया नेताजी के नाम पर फिर पुरस्कार बार-बार प्रणाम लटकौले बॉब कटिंग कर सलिया आवती हां 100 रुपया ले ले ओ नो नमस्ते पंडम जय पंडम जी नमस्ते जय हो अरे कितना स्टाइल में बड़ू बॉम्बे रहलू हां जी जी तू कुछ सिखलू कथा से हाय तई कर साली कहता रही हाय हाय अरे वा ना कहमी का कहनी जी कि कुंती के कुंवारे में लड़का भई रहे अच्छा फिर मैं बानी के न से खेलाते जाई राम राम तोबा मैं गोल के गोल कुलवासी है बसवा देलस तले का सारवा टोभकत आवता निर्मला हाय हाय पंडित जी गोल लगता नहीं जय जय हो अरे तो दब बुझाता बाबा तारा का शिक्षा मिलल बा सुदर्शन भाई का सार हो जी निर्मल हो नहीं के तो का नाम हो निर्बल बोलते में नहीं के गोल लगने कुछ कहीं जय हो जय हो तू का सीखले बड़ो बता दादा भीष्म के सजा के उड़त ना रहे ना शिखंडिया गोइल हाथ चमकौलस हथियार ध दले हम मुंह से भेंट न हो जाई कुल के कुल कुलवासी बरो सजा ई तो बस मौगो अंतिम पर राधे श्याम कुमार जी लिखले मैंने सर तो बढ़िया बा का पता कभी हिलता नहीं हवा हिला देती है अच्छा लड़का बिगड़ता नहीं लड़कियां बिगाड़ देती है अच्छा बहुत सुंदर गोम में का है हमारे लड़के बिगाड़े ले सही हम नहीं की मानो राम जी के कहे ना बिगाड़ दिहल के कृष्ण जी के कौन है रहले कि खुद दूसरा के कोई 1000 रखले रहले जबकि वह राम हमें वह कृष्ण हमें दूसरा के मन रखे खातिर कौन है बियाह उतना कोई ले रहले ई थोड़े रहे कि राधा से प्रेम रहे तो ये लोग से प्रेम ना रहे सबका से प्रेम रहे ई ना लड़की लक्ष्मी रूप है उनका का दोष मत ना अपन स्वभाव अपना हाथ बका चाचा गलती केहू केहू के बिगाड़े ना कहता लोग कि मोबाइल बिगाड़ देता है तो मोबाइल में रामायण देखबो तब ना बिगड़ सर्च करता रह बौर की है तो बिगड़बे न करबो गूगल पे सर्च करता रह तीर लागल है हम बताई ट्रेन के बोगी जब काट देहलो तो बोगी तो पीछे न चल गई होई तब न ट्रेन में फिर में जोड़ के ले जाई तो जब पीछे चल गई तो ऊ कितना पागल रहे ऊ हितवा चायवा बेच रहे तो कि जब बोगी में क्यों होइए नहीं काट देगो वो मैं चाय लेगो मैं उनका मारी तो साफवा उनको में लगा दी अरे ये ना रहले ये कहत नहीं ना रहले ई तो साफवा के मुड़िए धल रहले कटी है ना बाकी भिखारी ठाकुर जी कहले रहनी का कि नाच बजा वाला लोग के केहू गोरियावेला मुंह पर ना गोरियावेला ना आड़ा तो सोधे लको को
होगा छोटका छोटका लइको बोल नु हेलो सधावेला हां कच्चा भूसी अरवा सब ना सधाइले भिखारी ठौरी कहने के भोरवा में हमने के जीव कटाला तो जान जली कि गार्जियन सेवा देता कैसे 4 बजे भोर में काका जगे हां पिंकुआ ए बुआ गाय ना दहा पर नहीं बने गोबरो नहीं खा उठाओ ए कहां बड़े तो बुढ़ियो कहे के आज रहुए उठा दिया बांध दी कहां है आहे सुतल बा कहां गइल दुगोला सुन के को अभियंता सुदर्शन अरे कौन बजे आइल 3:30 में हां 3:30 में हां 1-2 घंटा सुन के ना जाला आए भोले लंगड़ा से अथी कराता ये भी आपने कटाला जान ले कोनो काका सेवा दे रहे बड़े पूर्णता रूप से अब हां पहले आदमी के देखी का कहलो कतरे कोन ये की कहले कि सेना सजाओ दारू क्रोध पर चला सेना सजाओ जब सेना लिए ना जाकर तो सजौले कहे तो वो अकेले कहे चल गए हां बगले ठवा सुख सागर ने को पढ़ले हां कहतर एक बार कहले कि सर फिरत सजाओ अकेले ही चल देले हां तन पढ़बो कर खाली सुनले मत को जा कहले कि लंगड़ा के गिरे तो संभार लो लंगड़ा गिरे बटोर लो लंगड़ा के गिरे तो संभार लो काई के गिरे कलो देख के मुड़ी के अब कहतर सोज लंगड़ रही तब गिरी अब हो कहतर के सोज लंगड़ रहे तब न उठावल जाई हां बबुआ में तारा टेढ़ कर लोग तो बताओ ना हां बबुआ सोज गोड़ न रहती खड़ा रहती गो रहला कर माने तो दूरबीन लगा के देख ले बड़ो कोयला बेचसन कोयला उनी है रह जाओ कहला कि ट्रेन के बोगी काट दिया हां